हाँ। कहाँ हस, कहाँ जाथस? अउ काम बुता म ध्यान रथे ना तोर? काम बुता म ध्यान रथे गा। वो दे ओ घर तीर आरो ले बर गे रहेंव। हाँ। अउ आवत आवत गा, वो पान ठेला में पान खा गुटखा थूकत रहेंव। ए, पान खा के थूकत रहबे, नहीं तो गुटखा खा के थूकत रहबे। उल्टा हो गे रिहिस का गा? देख बेटा, हाँ। नशा पान नहीं करना हे रे। नहीं करों गा, आज के बाद नहीं करों। अउ सुनत हस गा? हाँ। ओ दिन ले आत रहेंव नी, त तोर भारी मान सम्मान हमर गांव गऊ। ओ रहिबेच करही ना भाई। हमर गांव के सियान मन तोर भारी तारीफ करत रहा। का कहत रहा रे? का कहत रहा जानथस? हाँ, हाँ। हमर गांव का निषाद दाऊ। वाह! निषाद दाऊ किस होई भैया? निषाद दाऊ का? त का? एक नंबर के आदमी हे जी। माँ कसम खा ली फेर खवा ली जाने का। ओमन लबारी मारत रिहिस होही भैया। लबारी मारत रिहिस होही? त का? मैं तो ओसने सुने हों गा। देख बेटा, हाँ। हमर रखवारी करे बर बनिहार खोजे ल कहे रहेंव। हाँ। मिलिस रे? हाँ, मिलिस ना गा, खोज के आए हों। खोज डरे? हाँ। देख बेटा, अच्छा से खेत खार के ध्यान ला करना हे। हाँ दाऊ। अउ भौजी कहाँ गे? एके झन दिखथस गा। ओ, तुहीच ला खोजे बर निकले हे रे। मोला खोजे ल गे हे? तोला आगे मैं तोर कटा करे बाबू, तोला बुलाए बर या। मोला बुलाए बर गे हे? हाँ। मैं तो जावत देखेंव भौजी। कइसे? उत्ता धुरा लकर लकर रेंगत जात रहे। कहीं काम से जात होही कहिके। नहीं चिल्लाए सत्या? नहीं चिल्लाएंव, साइड भर कट मार के आ गेंव। कट मार के आ गेंव बोला। तोर भैया तोला बुलाए बर भेजिस ना? हाँ। तोला बुलाए बर गे बाबू। बने करे घर में आ गे ता। के झन बनिहार पाए ता। लाहूँ, पाँच छह झन खोजे हों। अइसे बने कर बाबू। हाँ। ले बाबू काम बुता में लग जा। हाँ, हाँ। हाँ। ए ज्योति के माँ। ए, का बात हे सियान? हमर गाँव लइका होवइया हे। मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे। तोला का होगे? ए, दाऊ। ए, दाऊ। हाँ। ए, पूजा होत रिहिस ना एकरा। हाँ। कतिक झन मन माड़े भौजी ल घोलन घोलन के पाँव परत देखे रहेंव। हाँ। सही परे हन बाबू, परे हन या। हाँ, ओतिक झन भौजी बने बरोबर दिखत रिहिस हे। हाँ। अभी कइसे उटपुटान लइका होही हे कथों? बड़ा मिला के रंग रखे गोठियाथस या। हाँ? रंग रखे गोठियाथस बाबू ते। कइसे, का होगे? ते तो जानत हस बाबू। हाँ। हमार ज्योति बेटी कहाँ गे बा? रायपुर। हाँ, हमार ज्योति बेटी पढ़ के रायपुर ले घर अवइया हे। अवइया हे भौजी? हाँ बाबू। वो ओकरे बारे में कहत हवे या तोर भैया हे या। हाँ। ज्योति के बाबू, ये काम करते हैं। अइसे कर, ते ना ज्योति ला ना खोजे जा रे। ज्योति ला जाहूँ? हाँ जी। ते जानत हस दाऊ, मैं आज ले साइकिल के हैंडल ला नहीं धरे हों, त गाड़ी कहाँ चला सकहूँ गा? बाबू, हाँ। सुनत हवस, तो चलाए बर नहीं आथे यार। कहाँ चलाए ला आथे? काम कर बाबू, कोतवाल बाबू हमार आपसी आदमी हरे। हाँ। कोतवाल बाबू ला बुला के ना ले, हम कोतवाल बाबू ला हमन भेज देबो यार। कोतवाल ला बुला के ले, हाँ? बाबू। ले जात हों भौजी ले। ये कइसन टाइप के गाँव हे वो? जब ले गाँव में कोतवाल बने हों भैया, जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। जब भी हांका पारे जाथों, पड़ाक ले गिर जाथों। त तुही मन बताओ, कोतवाल हांका पारे जान गिरत जाही, त हांका ल का मोर मौसी पारही? ये रोगहा कोतवाली बुता जी के हलाकान बुता हे, माँ कसम। मैं सूत के उठे नहीं रहंव, हमर का बाई कहे चालू कर देथे, उठ ला कोचवाल। लइका मन कथे कोचवाल, सरपंच पटेल मन कथे कोचवाल। त तुही मन बताओ, बस्ती भर के मन रात दिन मोला कोचवाल, कोचवाल। माई पिला कोचको के मेर हालत क्या रहेगा? अरे, तुंहर सन गोठियाय ले भुला गेंव भैया। शासकीय सूचना हे, पटेल दे हे, हांका पारबे कहि। अइसे, एला हांका पारना जरूरी भैया। हाँ, अइसे। ये। सुनो, सुनो, तमाम गाँव वाले, सूचना करत हों। काली 9 बजे जिकर जिकर घर में नान नान कुकरी पिला हे तथा नान नान छेरी पिला हे, ओला काली 9 बजे धर के आंगनबाड़ी में पोलियो पियाय बर लेगत जाहू हो। अउ 0 से लेकर 5 साल तक के लइका मन ला काली 12 बजे अर्जुंदा में एक एक ढकना दारू पियात जाहू हो। अउ 80 साल से लेकर 85 साल तक के डोकरी डोकरा ला काली 3 बजे टीका लगाय बर पशु उद्यान में ढकेलत जाहू हो। काय पटेल? उल्टा सीधा पारत हस। लिख के दे तेला पारत हों यार। कइसे लिखा हे? अभी पारे हों तइसने। अरे भैया, वो साफ अक्षर में लिखा हे। हाँ। 0 से लेकर के 5 साल के जतिक भी लोग लइका हे। अच्छा। ओला आंगनबाड़ी में पोलियो पिलाना हे। ओहो। मान लो जिकर गाय, गरू, छेरी, बोकरा, कुकरी, चिंया बीमार हो गे। बीमार हो गे, बेमार घूमत हे मान लो। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। अंते तंते मत खा दे कहिके। हाँ, हाँ, हाँ। त ओला पशु अस्पताल में इलाज कराना हे, ओकर सही ठिकाना में लगाना हे। अच्छा, हाँ। अब ते एक पार के लुहा बोलत हस, इहाँ के लुहा पारत हस, पूरा उल्टा पुल्टा करत हस, दिमाग खराब करत हस। वाह, ते दिमाग खराब करत हस। कोटवार ह जानही ते का थोथना ल जानबे? तोला का हो गे रे? ये साले हाका पारत पारत मोर पेट पिरा देथे। ये दे साहू वाले, समाज वाले, जयंती वाले भैया मन मोर करा आइस। हाँ। मोला कथे, हमर गांव कर्मा जयंती मनाना हे कोटवार। हाँ। हमर गांव भर तिहार हे, हाका ल पारबे कहिस। ये दे मोहल्ला में गेंव हाका ल पारे बर। हाँ, हाँ। मोला समारू घर भौजी मिलिस। हाँ। भौजी भाग के कोटवार। अरे रात दिन ओती कोती धान देथन, पैसा देथन बाबू, तोर हमर खाका फाका एको कन नइ सुनाय। एक कन आगे त हमर घर में, एक कन हमर मुहाटी में पार दे। बढ़िया बोले। लट्टे पटे भौजी घर का पारेंव। ये गली में मंगलू का काकी मिल गे। वो भड़ा के कोतवाल। अरे रात दिन ओती कोती धान देथन, पैसा देथन, जेवर देथन वो। तोर हाका फाका सुनाय नहीं बाबू। ले ले कन हमरो घर करा पार। त तुही मन बताओ, परसाडिक मन माई पीला बैठे गांव भर के मन। मैं सबके मुहाटी में जा जा पारत जाहूं, त मैं मोटा कट्टा मइनसे मोर का स्थिति रही? मैं कहा तो परसाडिक मन डाले ट्रैक्टर, एक ट्रैक्टर माटी ला ले, वो चौक में बना दे गोरसी, अउ गांव भर के मन पेरा सीतू, काबर रोगहा ढुले मत हे, कोतवाल उनसे पार ही ऐसे। अरे भैया, कोतवाल के काम हे जगह जगह चिल्लाना, जगह जगह आवाज लगाना, जगह जगह मुनियादी करना, ये अंडा नोहे कोतवाल पारेगा। कस रे कंडील, तोला सरकार डाहर ले मिले पुताए पर पुताथस वो, इसके बाद पुताबे ना, तोर बत्ती ल पुता दूं मैं। अरे टमड़ौल हो गे वो, मोर कंडील बुता गे, टमड़ौल हो गे। टमड़ौल हो गे जी, कंडील बुझा गे, टमड़ौल हो गे, टमड़ौल हो गे जी, कंडील बुझा गे, टमड़ौल हो गे। अगर तुम इसके बाद और बुताओगे मेरे जाने मन, माँ कसम मैं भी बुता जाऊंगा। और टमड़ौल हो गे वो। कस रे, तोर आँखी कान दिखथे, नइ दिखे रे? एक हजार धक्का मारा था। गाँव कोतवाल त तोला उंगली भी कर नहीं सको। बेटा, शासन के आदमी है, ऐसा धक्का मारोगे, गिरफ्तार करके ले जाओगे। अरे कोतवाल। बोले चुकलाल। जय राम जी की। जय राम जी की। अरे तोर ह जी की रे। हाँ? मोर ह ना ननपी की। बने जमा होगा। कहाँ तलमा तलमा जात हे? तुही ला खोजे ला आत रहे यार। का बे यार? दाऊ बुलाय हे। वाह, निषाद दाऊ। निषाद दाऊ। अरे भैया, कहात लागे हमर गांव के निषाद दाऊ। हाँ। अउ दाऊ के बात ला मानना जरूर भैया। अजी। दाऊ के बात ला नहीं मानबो, हमला गांव निकाल दिही। निकाल दिही भैया। चलबो भद्दा। तबे बनही। चल, चल, चल। चल, निकल, चल फिर। दाऊ जी, नमस्ते। राम राम कोतवाल भाई। भौजी, नमस्ते। नमस्ते बाबू, नमस्ते, नमस्ते। ओ, कहे भौजी, काबर बोला? नहीं बाबू, ते तो जानत हस घर के बात ले। जानत हो? हमर घर में के माई पिला बाबू? तीन झन हो। ये ते हमर ज्योति बेटी कहाँ गे? रायपुर। हाँ, हमर ज्योति बेटी पढ़ के रायपुर ले घर अवइया। ये दे, आज बला रहते त कर्मा जयंती देखे रहतिस अउ जीरो टोला वाले मन के नाचा देखे रहतिस। ये ते बाबू ज्योति बेटी के पेपर इसे देखत हे तैयारी पैसिया। पेपर चलत हे, हाँ। ये ते पेपर उड़ा के ना आ जावत हे बाबू। आवत हे त बड़ा खुशी की बात हे भौजी। हाँ बाबू, ज्योति बेटी फोन लगा रिहिस हवे। हाँ। 10 बजे के बस में आवत हूँ ऐसे करके। हाँ। स्कूटी ला धर ले, अउ ज्योति बेटी ले बस स्टॉप में लाने बर जावा। हो, हाँ, कैसे गोठियाथस भौजी? अरे भाई, तुंहर के नौकर हे, नौकर ले स्कूटी धरा के अर्जुंदा के बस स्टैंड में भेजते, अउ ज्योति ल धर के तुरंत आ जाती। ये ते बाबू, मैं तोला काला बतावँव या। हाँ। नौकर बाबू तो साइकिल के हैंडल धरे बर नइ आय। कैसे चला नइ आय रे? चला नइ आय। स्कूटी हे? स्कूटी घला नइ जमे। अउ होंडा हे? होंडा घला नइ जमे यार। साइकिल घला नइ चला होबे? चलाबे नइ करे हँव। त परोन काकर दा चक्कल चलात रहे? वो सीखत रहे, नावा ला हे। दाऊ जी, हाँ। पेट्रोल पानी लागे? मैं फुल कर दूँ रे। त जाओ नोनी ला ले। देख, संभाल के लाबे रे। फिर लगा लो दाऊ जी। ले जा, ले जा। ले जात हँव दाऊ जी। अउ कोतवाल हुमेलथस रे भैंसी। हमर घर नाचा देखइया इतना कन सगा हे, काली उंकर बर बइला ल नी रांधों, मैं तोर पुसी रांधहूं। ये दाई, मोर गोड़ टूट गे वो, मोर चिरई गोड़ टूट गे। कहाँ पहुँचा रा, कहाँ पहुँचा रा? अरे बाप रे बाप, कसम रे, एला मैं हमर गाँव मुर्गी भैंसी कथों वो, भैंसी भैंसी नो हे, एक नंबर के चिकी चिकी बम बम। आजकल के टूरी मन ला टूरा नी मिले, कोतवाल को धक्का मारता है। ए, क्यों रे? तेरे आंखें दिखते नहीं दिखते? कस गा, तोर आँखी कान दिखते नहीं के बात पाइप रहा था। तेरा दिखते नहीं दिखते है? इडियट, नॉनसेंस, बोझे, बुलाटे। ये का ठीक था वैसा? बने गोठिया ले, गोठिया ना। अंग्रेजी में बात करती रहती था। ए, अंग्रेजी में बात करथों कथस गा? या, या। कस गा, ते कहाँ पढ़े हवस? आड़ी बाड़ी में। आई, तेकरे सेती गा, स्त्रीलिंग पुल्लिंग ला नी जानस ते। ये क्या होता है स्त्रीलिंग पुल्लिंग? आई, ते स्त्रीलिंग पुल्लिंग ला नी जानस गा? हम जानबे नी करन। आई, त ते कामे गोठियाथस गा? ना हम स्त्रीलिंग में गोठियान, हाँ। ना रोगहा पुल्लिंग में। आई, त कामे गोठियाथस गा? शिवलिंग में। तोर आँखी संभाल के रख, जब भी आओ तब के देखत हवों, लिबिर लिबिर करत हवस, त कोई दोबारा लिबिर लिबिर करा, तोर आँखी कोचा तो। काबर बेटी? काबर बेटी? मोखर कोन का, काबर बेटी? अरे, सच में लिबिर लिबिर करबे का? तो का ओमा मोर गलती हे? आई, त काकर गलती? रोगहा आँखी गलती हे। कैसे का? ये आँखी इतना कमीना हे टूरी। आई, कैसी? रोगहा आँखी पता नहीं लगे। जहाँ तोर जैसे जवान जवान टूरी मन ला देखथे रोगहा मोर आँखी हे। हाँ। तन अपने अपन लफालफ, लफालफ, लफालफ ऐसे हालथे वो। आई। अउ रोगहा कभू काल डोकरी मन ला देखथे नी, हाँ। तन वो चुप्पे मिटका देथे। ए, कोनो जानथस? आई, कोन हरा? कहत लगे गाँव का आईएम श्रीमती कोटवार। आई, ये गाँव के कोठार हरा। हाँ, हाँ। ये गाँव के कोठार, तोर ददा सन झउहा म लाबे गोबर ला। अउ मोर पीठ ला रोहपो, रोहपो, रोहपो। इतना पैसे दौड़ाऊंगा, तेरे लिपस्टिक मार खाएगा रे। ए, ते कोनो साथ मोर लिपस्टिक के मार खोइया? कोर्ट मतलब अदालत, वार मतलब सैनिक, कुल मिला कोटवार। आई कोतवाल कका हरस गा? नो हो, मैं भैंसा कोचिया। आई बाप रे तो काका। खुश रह रहा। ए, यहाँ का तो आशीर्वाद देवही ना। मैं तो उसने डायरेक्ट वाले हूँ। दुनिया भर के मन पाँव पर मित कथी, खुशी रह बेटा, खुशी रह बेटी कहिके। हाँ। तोर का या खुशी रह बेटी। हाँ, तो ओकर मन के उधारी हे। अउ तोर हा? मेरा नकदी है। आई कैसे गा? पाँव को परोगे, हाँ। भुसुड़ुंग ले भुलकोगे, हाँ। दमांद पाओगे। आई काकर घर के टपाटप पाँव पर दे नीचे हो रे। बोला के गा? नीचे लो बेटी। आई मैं तो दाऊ की बेटी। अरे गा। ओ my God, Dau के बेटी ज्योति आई। आई दादा। आई पोंडा पर की ज्योति। आई का काका? मेरा चश्मा के सेदा। ये टूरी गड्ढा ना वो समय ना चुराए दत की जड़। मार मोल देखे हाका पारे जाओ त देखे त भागा भागा ताय। मार ना चुराए भागा भागा ताय। मार मोर बेटी अब्बड़ पद होथे कहे, तोर बर लॉलीपॉप लेगो ना बेटी। हाँ काका। नान चुराहा तन लॉलीपॉप ला देव। तहान में धरो। तहाने कर रे मत ला पोसो। तार गा, वह नान नान के बात ला फिर याद रखे आवा। काका भुला जाबो रे, मार स्मार्ट बन गे तेकर का। नहीं मार नान चुराहा ते तोर रे मत बुलुल बुलुल बुलुल। तोर दादा का खातू डारी पोंग पोंग ले बाढ़ गे रे। अरे का खातू डारी काका? भात बासी ल खाक बाढ़े हवन गा। माँ कसम काला खाक बाढ़े? अरे भात बासी ल काका। भात बासी में इतना ताकत हे? अरे ताकत। अई तो हमर का घुरघुरी तोर काकी मोर नान चुटुरा ल होय हवा। हाँ। रोगहा टुरा ल 2 महीना हो गे। एको कन नी बाढ़त हे। कैसे का? एक दिन तोर काकी ह धारावाहिक देखत रहा। हाँ। यह रिश्ता क्या कहलाता है? त एडवर्टाइज में देखे हो, बच्चा बढ़ाओ टॉनिक, बच्चा बढ़ाओ टॉनिक। तोर काकी कथे, "जा ना, लइका नी बाढ़त हे वो, अर्जुन दत्त मेडिकल ले लइका बाढ़े के टॉनिक लाबे।" हाँ काका। मेडिकल तीर में गयो रोगहा। हाँ का? टॉनिक के नाम ला भुला गयो। ऐसा कैसे करेगा? मैं नान नान लइका मन ला पियाय के टॉनिक होही कहिके। हाँ। प्लेन के पिया। वो लइका ल काला काला पिया के मार डारबे का? ओला का कथे रे? ओला वैसे नहीं कहे काका। हाँ। ला कॉम्प्लेन। ये क्या बोलता है? अरे कॉम्प्लेन कथे काका। कॉम्प्लेन? आई ता का? वो टीवी एडवर्टाइज में दिखाते थे। अरे हाँ काका। Mummy complain. अब मैं कहा तो हमर मन के प्लेन। ये दे तोर दादा रेचका स्कूटी धरा के भेजे हे। अरे हाँ। पाछू डान बने बैठ अउ तोर आधा सामान मोल दे। ले चल काका। लगे वहाँ, चल, चल, चल। अरे चल गा। भौजी, भौजी, ज्योति आ गे। नोनी माँ। अइसे बेटी? हाँ माँ। चल बेटी, आधा रुपया। ले चल माँ। ये ज्योति, मैं का देखत हंव? ए तो नान कपड़ा बनाई, जब इहाँ ले पढ़े गे रहे, अच्छा संस्कारी लइका बन के गे रहे। ये अच्छा बात नहीं हे बेटी। ज्योति के बाबू, ये तुम कइसे बात करत हो ज्योति के बाबू? बेटी कहा चाहे बेटा कहा, आँखी के तारा हमर ज्योति बेटी एक झन हवे। ज्योति बेटी बचपना से रायपुर में पढ़त हवे। ज्योति बेटी ले आए ए घर 5 मिनट नहीं होय हवे। अब ये तुमन कइसे उल्टा सीधा तुमन बोलत हव ज्योति के बाबू? हमरे लइका झन छोटे कपड़ा नहीं पहिरत हवे। या सारी दुनिया के लइका झन छोटे कपड़ा पहिरत हवे। आजकल के लइका मन के त छोटे कपड़ा फैशन बन गे, फैशन ज्योति के बाबू। ज्योति के माँ, हाँ। हम कितना भी आधुनिक क्यों न हो जाएं, हाँ, हम अपनी संस्कृति, अपनी मान मर्यादा, अपनी परंपरा ला कभी नहीं भूलना चाहिए ज्योति के माँ। ये तो बात बिल्कुल सही बात ला कहात हो सियान, लेकिन लइका मन मानत कहाँ हवे सियान के बात ला वो। हाँ बाबूजी, आज के बाद अपन पहचान ला नहीं भूलो बाबूजी। लेकिन कही रहा है भौजी, का होगे बाबू? ज्योति कपड़ा पहने त गर्मी दिन में बढ़िया लागथे। ये कतिक अच्छा लगथे, कतिक मतलब सुंदर दिखत बा ज्योति बेटी हे या। ओसने तोरो ब लेवाबे। यहाँ उमर में कभी ओसने कपड़ा पहनो लगना के गोठियात हवा। ज्योति के माँ, हाँ, सियान। लइका बड़ दिन में आहे वो, हाँ। भूखा घलो गे होही, हाँ। त मैं का कहत रहे हंव, मेवा मिष्ठान बना देती का कथों। ए दे ज्योति के बाबू, तुम तो ज्योति बेटी ला भैया के हो ना। मैं तो आगू ले तैयारी करके बना के मैं, हाँ, रख ला रहे हंव, सियान। हो, इकर खुशी ल देखत हो दाई हो, अपन टूरी आय कहिके एक से एक बनात हो, मेवा, मिष्ठान, पूड़ी, खीर। ए, सुनत हस गा दाऊ? हाँ। ए, सचिन ने मारा चौका, अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। अरे सचिन ने मारा चौका, अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। तुंहर खुशी ल देख के दाऊ। ए, तोला का होगे रे? मैं झउहा भर पोका। ज्योति, बेटी, ये ले पानी मस्त हाथ पैर धो ले, ओकर बाद में खाना लगात हंव ज्योति। अइसे ना? हाँ बेटी। चल ठीक हे माँ, मैं हाथ पैर धो के आ जाथों माँ। जा बेटी, आ जा, आ। ये दे, दे, दे। तेकर ले दाई हो, रोगहा दिन भर कुर्सी में बैठबे त गोड़ हाथ अब्बड़ पिराथे वो। चलना चाहिए हमर गांव के दाऊ हा, बैठक रूम में लेगथे वो। वहाँ बड़े बड़े आदमी मन के जाबे त कई झन का बैठक रूम में गद्दा लगे रथे, कई झन के गद्दा में बैठबे त तीन चार घालू दगबे। चल दादा, ओकर गद्दा वाले बैठक में बैठो। अच्छा, ये हरे भैया दाऊ के बैठक रूम, ऐसे बैठो, ऐसे ये। और रघुपति राघव राजा राम, पति के पावन सीता हो राम, जय सिया राम। हंस रे, ले दे के पानी क्लियर हो हे। ये फेर साले कते करा कोच के आगे गोद, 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 गोद। यहाँ दे, ये रोगहा अंधियार में मैं चिक्कन चिक्कन दिखही दाई हो। ये लस में दाऊ घर के बैठक रूम में कहीं बैठ जाऊंगा। अब अंधियार में ओकर बैठक रूम में नहीं बैठे हो, मैं ओकर लेटरिन रूम में बैठ जाऊँ। ज्योति, हाँ, माँ। बेटी बैठ जा, मैं खाना लगात हंव यहाँ। चल ठीक हे माँ। हाँ, ज्योति, बेटी। हाँ, माँ। ये ले ज्योति, ये खाना ला खा ले ज्योति। ये अगर अब खाना ला खी ना, मैं अंदर तरफ काम करत हंव, आवाज लगा लेबे, खाना लान के अउ परोस ले ज्योति। चल ठीक हे माँ। हाँ, बेटी ने खा लिया। ज्योति के माँ। हाँ, सिया। बेटा विचार लगा हो। का विचार या? हमर के नोनी शादी करे के लायक हो गे। वो तो हो गे हवे। एकर बर बिहाव ला कर देतेन का हो? ज्योति के बाबू, ये तुम कैसे बात करत हो सियान? बेटी कहा चाहे बेटा कहा, अन्हारी का सीता हमर ज्योति बेटी एक झन हवे। ये बात जाने तो शादी बर बिहाव के बारे में सोचत हव। हमर ज्योति बेटी पढ़त लिखत हवे। जैसे ज्योति बेटी पढ़त लिखत हवे, मोर विचार हवे। ज्योति बेटी पढ़ा लिखा के मास्टर, डॉक्टर, सिस्टर बनाए के विचार। ओ बोर देख, नी खाओ, रहन दे। 15 साल के बाद माँ कसम हम निषाद घर साग ला खाए वो। मैं का कहा, तो आज जयंती मनाते, फूल गोभी रांधे हुई। फूल गोभी छोड़ दे, निषाद डायरेक्ट मछरी रांधे। रोगहा का करबे, मैं फूल गोभी के खबर अबर खाए दादा। मछरी कांटा मोर पेट में जाके ठाड़ हो गे दादा। मैं कथों मार जाहूं दादा, मोर नान नान लोग लइका हे। ढोकम ढोकम पानी ल पियो, पेट में पानी पहुंचिस, कांटा थोथना लोर मार दिस। पर हमला का करना हे तो? आपके विचार भी ठीक हे ज्योति के माँ। हाँ, सिया। पर आज का जमाना खराब चलत हे, लइका के उमर हो गे शादी के लायक, एकर शादी ला कर ही देतेन का वो? ज्योति के बाबू, जब ले ज्योति बेटी पढ़ के रायपुर ले आए, तब ले एक रटा लगाए हवो। ज्योति बेटी के शादी करबो, शादी करबो, शादी करबो, शादी करबो कहिके ज्योति के बाबू। लेकिन महूं ज्योति के माँ होने के नाते ज्योति के बारे में सोच सकथों, ज्योति के बारे में फैसला महूं कर सकथों ज्योति के बाबू। ज्योति बेटी जैसे पढ़त हवे, ओला खर्चा करबे ते झन कर, लेकिन ज्योति बेटी में मैं खर्चा करूं अउ ज्योति बेटी ला पढ़ा लिखा के मास्टर, डॉक्टर, सिस्टर बना। भाई, महूं ज्योति के पिताजी हरों, लइका के शादी करे, मतलब करूं मैं। माँ, बाबूजी, का होगे गा, तुमन काबर झगड़ा होत हो? ज्योति। हाँ, माँ। तोर बाबूजी के कहना हवे, तोला नहीं पढ़ावे से करके कहत हवे, तोर शादी बर बिहाव के बारे में सोचत हवे ज्योति। बाबूजी नहीं पढ़ान कथे? हाँ। ये ते का कहत हस बाबूजी? हम आगू पढ़बो ना गा, हाय ना गा। ज्योति, ए ढेकरा कस बाढ़े जात हस, ना आज तक लिपे ल सीखे हस, ना बाहरे ल सीखे हस। बेटी ज्योति, पढ़ाई के साथ-साथ गृहस्थी जीवन ला घलो सीखे लगथे बेटी। हाय ना माँ, हम आगू पढ़बो ना माँ। हाँ ज्योति, मैं तो पढ़ाहूँ ऐसे करके कहत हँव बेटी, लेकिन तोर बाबूजी मोर बात ला मानत कहाँ हवे ज्योति। पर एक बात हे ज्योति, ते अगर पढ़ना चाहत हस ना, प्राइवेट कर लेबे, प्राइवेट पेपर ते दिला लेबे ज्योति। ऐसे ना? हाँ। चल ठीक है माँ, मैं प्राइवेट ही कर लूँ माँ। हाँ बेटी। हाँ माँ। ज्योति के माँ। हाँ, सियान। मैं सियान मन संग बैठक में बैठे रहेंव वो। कैसे हो गे? तो कहत रहिन हे। काला? ए दाऊ, तुंहर कसार डहन बड़ बेंदरा उतरे कहिके वो। ए दई, बेंदरा मन आहे कहिके कहत रहिस हे। ओ मक्का में हो। ले का होइस सियान, मैं बुलात हँव ना ओकर बाबू ला, मैं अभी मैं भेजत हँव। जल्दी भेजो काला। अरे बाबू। का हो गे भौजी, का हो गे? ये दे तोर भैया में चौक में ऐसे तो बतात रहिस हवे। हाँ। हमर कछार में या। हाँ। ये अब्बड़ बेंदरा मन उतरे कहिके कहत रहिस हे साग सब्जी में। मैं कहत हँव राखे बर जाते हो का ऐसे कहिके वा? मैं राखे बर जाहूँ? हाँ। ले ठीक है भौजी, मैं राखे बर जात हँव। हाँ। इकट्ठा सांझ ले रहूँ। जल्दी जा बाबू, ये बासी धर के आवत हँव। मंझनिया के बासी ला ले। ले जा बाबू। हाँ, जात हँव। छोड़ के गंवई शहर डहर, छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा, झन जा रे। मोर गंवई गंगा हे। छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा, झन जा रे। मोर गंवई गंगा। छोड़ के गंवई शहर डहर, झन जा, झन जा, झन जा रे। मोर गंवई गंगा हे, मोर गंवई गंगा हे, मोर गंवई गंगा हे, मोर गंवई गंगा हे, मोर गंवई गंगा हे। चलो दोस्तों, अजी मैं ठहरा एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई प्रकार का होता है, बट मैं एक प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजरी का काम करता हूँ, और मैं ठहरा मोहला मानपुर जिला से, और मेरा उन्होंने बालोद जिला, बट I don't know बाबा कि उस एरिया में तो पहला राउंड आया हूँ, और कौन सा गांव और कौन सा ब्लॉक कहाँ पे है, ये तो मुझे पता ही नहीं है, और यहाँ कोई दिखाई भी नहीं रहे। अब पता करूँ तो करूँ कैसे? ऐसा करना चाहिए, थोड़ा सामने चल के देखा जाए, कोई बंदा मिल जाएगा तो उनसे पता किया जाए। चले भैया, सामने चल के देखा जाए। चल शहर जाते न गा भैया, गाँव ल छोड़ के शहर जाते। शहर जाते न रे भाई, गाँव ल छोड़ के शहर जाते। अरे, यहाँ भी कोई दिखाई नहीं दे रहे। अब पता करूँ तो करूँ कैसे? ओ काकर हरे, गरवा ल खावत हे रे? एक टोपी वाला भाई साहब दिख रहा है, आवाज लगाता हूँ। हेलो भैया, एक्सक्यूज मी। कौन है बे? अरे जरा इधर देखो यार। अरे नमस्कार भाई साहब। अरे धुरिया कर भैया। क्या हुआ? कोरोना भागेच नहीं है। अरे नमस्कार यार। नमस्कार। सॉरी भाई साहब। हाँ। अरे ये कौन सा गांव है यार? वाह साले आँखी का अंधरा, हमर गाँव मा पूछत हस, कौन गाँव है कहिके? अरे इस एरिया में पहले राउंड आया हूँ यार, बता दो कौन सा गांव है? अरे हमर गांव के नाम है ग्राम परसाडीह। ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है मेरे साइड का। हाँ जी। सुन रहे हो यार? हाँ। आप मुझे पहचान रहे हो भाई साहब? का तोर तरवा म लिखा है जी? अरे यार, अजी मैं एक सुपरवाइजर हूँ यार। देवारी तिहार आत रहे तब ले सुपा वाला हो। अरे बस, क्या सुपा वाला? हाँ जी। अरे सुपरवाइजर हूँ बोले यार। ओ, ए, कैसन सुपरवाइजर? अरे आपके गांव में जो नया सड़क बनने वाले हैं ना, हाँ। अजी उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। कैसन वाला? जान रहे हो साहब? सुनो ना, हाँ। आपके गांव में मुझे 6 साल का टेंडर लगा है, हाँ। तो मुझे रहने के लिए किराए में रूम चाहिए था यार। किराया में रूम चाहिए? जी, जी, जी। मैं तो फोकट में देहूँ। Oh, I like it. चल, हमर सेप्टिक में रहबे। मैं सेप्टिक में रह देता हूँ क्या? नहीं जाबे यार। अरे कौन सब सेप्टिक में रहता है यार? एक ठन अउ भवन है यार। कौन सा भवन है? सरकारी भवन है। कौन सा? चल कांजी हाउस में। अरे यार, अब मुझे क्या बैल बना दोगे क्या? अहू नहीं जाबे जी। अरे मुझे अच्छे खासे घर, अच्छे खासे मकान, मकान, मकान चाहिए था। तो मकान चाहिए? जी, जी। सुनो तो सुपरवाइजर साहब। हाँ जी। मैं हरों यहाँ गाँव के चरवाहा। अच्छा, दाऊ का चरवाहा? हाँ जी। अच्छा, हाँ, हाँ। उकर यहाँ बड़े बड़े घर है। जी, जी। उकर यहाँ जाबो नहीं तो किराया में रूम मिल सकत है। ओ, दाऊ यहाँ मिल जाएगा? मिल जाएगा। फिर चलो यार, दाऊ से मुलाकात तो कराओ। जाबो? हाँ, हाँ। चल निकल। अरे चलो, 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 चलो। ई घर हरे, इकर रहा साहब चिल्लात हो। ए, दाऊ, रे। कहाँ गा? फेर जल्दी आ गेस ते। अरे, कैसे करबे गा? हाँ। खेत में पहुंचा नहीं पा रहेंव। हाँ, हाँ। सुपरवाइजर साहब मिल गे। सुपरवाइजर मिल गे? हाँ। तो सुपरवाइजर से तोर का काम रे? अरे, वो किराया में रूम चाहिए कहिके किहिस, तहन लान परे हंव गा। माने ओला किराया में रूम देवा बस। हाँ। तो मोला ये बता बेटा, हाँ। वो आदमी कहाँ के, कहाँ के नहीं, बिना चिन्ह पहचान के ओला रूम दे देबे रे? अब कैसे करबे दाऊ? हमर गांव भर के रोड सुधर चाहिए कहिके धर के लान परे हंव गा। विकास की बात तो ठीक है बेटा, हाँ। लेकिन घर में कोई रखना है, हाँ। तो घर में सलाह रखना घलो जरूरी बेटा। अच्छा, महिला मन ला पूछे लगथे कहत हस? हव गा। हाँ, हाँ। तो ऐसे कर, तो भौजी ल बुला। भौजी ला? ए भौजी, भैया तोला भीतरी दान बुलात हे। ये दाई, का बात हे ज्योति के बाबू? ए ज्योति के माँ। हाँ, सियान। ए सुखलाल हो। कैसे होगे? खेत डहन गे रिहिसे। हाँ। तो सुपरवाइजर ले लड़ रहे। सुपरवाइजर ना डरे हवे? हाँ। तो ओला हमर घर में काबर लाने हस तो? किराया में रूम देहूं कहिके। ये दाई, कतिक अच्छा के बात हे ज्योति के बाबू। बाहर के लक्ष्मी हमर घर में आवत हे। ओ लक्ष्मी ला आवन दे। हाँ, इकर का 10 साल होगे मैं नौकरी करत हंव, मोर पैसा के ठिकाना नहीं हे, ओ वेतन ला जावन दे। तोला सारा मिला के बाबू रख रख के गोठियाथस, सप्ताह सप्ताह पैसा, अब कोन जनी कानी गोठिया डारबो। ले तुमन गोठियाओ। गोठियाबो या। धन के बात तो ठीक है ज्योति के माँ। हाँ, सियान। पर वो आदमी कौन है, कहाँ के, बिना चिन्ह पहचान के ओला रूम दे देबो? ये दे ज्योति के बाबू, हमर घर में पांच छह रूम खाली हवे, जे रूम में रहूं कही ओ रूम ला मैं देबा बिल्कुल तैयार हंव। तो तोर विचार बनिच गे हो? मोर विचार जम गे हवे ज्योति के बाबू, पर एक बात हवे, हाँ। पर 5000 रुपया महीना तुमन के कहिया, अबे घर में आगे मेहमान, ओला वापस तुमन झन जान देवा। हाँ। ए सुखलाल। हाँ। ओ सुपरवाइजर ला बुला। बुलाओ। ए, कहाँ जी सुपरवाइजर? हाँ, बोलिए सुखलाल। चल, चल, तोर काम जमात हंव। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ए रे, दाऊ। अरे, नमस्कार दाऊ जी। राम राम जी। दाऊ जी, फिर सुखलाल तो बताए होंगे मेरे बारे में। बताइस ना। जी, जी। सुपरवाइजर जी। हाँ जी। आप ला किराया में रूम चाहिए? अरे, रूम चाहिए था दाऊ जी। ठीक है, आप ला किराया में रूम मिल जाही। जी हाँ। पर एक बात है भाई। बोलिए। मैं ह गांव में अउ घर में अतिथि मन ला देवता के समान मानथंव। जी, जी। और मैं बेईमानी से सख्त नफरत करथंव भाई। दाऊ जी, आपके घर में बिल्कुल ईमानदारी से रहूंगा, ऐसा बेईमानी काम मैं बिल्कुल नहीं करूंगा दाऊ जी। और एकर साथ साथ जी हाँ। हमर घर के मान सम्मान, मान मर्यादा ला भी आप ला ख्याल में रखे ल पड़ही भाई। बिल्कुल दाऊ जी, आपके मान मर्यादा ला बिल्कुल ख्याल रखहूं दाऊ जी। ठीक है, आप ला रूम मिल जाही। ओके दाऊ जी। ए सुखलाल। हाँ। ते रथस ने जी। हाँ, हाँ। तेकर साइड में एक ठा रूम खाली है। हाँ। ओला सुपरवाइजर ला दिखा देबे। ऐसे? चल, चल। ए, सुपरवाइजर साहब। चलो, चलो, चलो। वो घर देखत हस? हाँ जी, हाँ जी। हाँ, उंहचे ते रबे। अच्छा, हाँ। ओकर ओ पार कोठा है नहीं। ऐसे? उंहचे मैं ह रथंव। ओ नो। सुन ना। हाँ जी। कहाँ ले हस यार? अरे, मैं मोहला मानपुर एरिया से हूँ यार। मोहला मानपुर एरिया ले? जी, जी, जी। नवा नवा जिला बने गा? जी हाँ। तो सुन रे साहब। क्या है? मैं सुने हंव यार। क्या चीज? तुंहर मोहला मानपुर के जिला ले बोरिंग ले महुआ दारू निकलथे। अरे, कुछ भी बोलते रहते हो यार। आबे त लावत जाबे यार। बिल्कुल। हाँ, हाँ। ए ज्योति के माँ। का बात है ज्योति के बाबू? बाते बात में ठे बात ला भुला गे हो। ई का बात ला सियान? तोर भाई के हो। कैसे होगे? चिट्ठी आहे, चिट्ठी। मोर भाई ला का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सियान? आई मैं अइसन दुख ला नहीं तो जाने रहितेंव भौजी, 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 वो। अइसे बने गभेड़ के धर ले। आहा। आई टनाटन भौजी, तोरे बाल खुला खुला वो। आई देखा है पहली बार। अउ सुसुआ मुसवा के प्यार। आई भौजी मोला दे देना, दे देना। आई मोला एक कन दे देना भौजी। आई एक साग से भी खुला दे देना वो। आई जनगण मंगलू बुधारू भारतु भाग्य विधातु। वाह रे जनगण मन वाले। काय गा, काकर रोई रोई मार देथस। कते हे काबर रोथस बे? ते का महिला मन के दुख ला जानबे थोथना, हाँ? कते हे जानथस? महिला मन के दुख ला मैं जानथों, ये दीदी मन के दुख ला, बिचारी मन दीदी मन ला पूछ ले। अगर माई लोगन मन कोई एके झन रोइस, बिचारी मन ला ठसा नहीं परे। हाँ, कोई हो, कोमन रोए जान, कोई दू झन होगे। ओ पार ओकर ददा मरे ना, ओ ददा मर रही तेकरो मतलब नहीं रहे गो। दोनों, दोनों गभेड़ के धरथे, नंगतेहत के हालत मजा आथे। ओ तहूँ कही लगो। आई का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सिया? बात अइसे नहीं भाई। बता ना वो। तोर भाई के कैसे होगे? आहे, ओकरे सट्ठी के। ए सही, मोर भाई के गुटुआ हे ज्योति के बाबू, मार मोर मइके में जहुया, अब मार गोड़ हाथ ला मार के बैठू ज्योति के बाबू, अब मार पेट ला मार, ऐसे, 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 ऐसे। ये का लसेक? हमें का तो लइका नहीं है, पुतरी के दबा। पुतरी के दबा। ढाबा वाला। यहाँ का तोर पेट से गई तो? ते का जाने बाबू, हमन घरे बैठे बैठे रिहर्सल करथन। अरे रिहर्सल करइया, हम दुनिया में डांस के रिहर्सल होत देखेन, नाचा के रिहर्सल होत देखेन, कोई पेट से कहीं रिहर्सल होही? तो तोर टूरी ज्योति के पेट ला का दाऊ सेंके हे? ये दई, ज्योति के पेट ला तो का नानी सेंकिस हे बाबू। नानी सेंके हे का? ए दया। मार भोरहम डाल देथस। ज्योति के बाबू, मैं मोर मइके जाहूँ या। त मइके जाबे, त अइसे जाबे ओ? त कइसे? कपड़ा लत्ता पैक कर, रोटी पीठा रांध ले। पर एक बात हे। का बात हे? चिन्हा धर लेबे। ये दई, मोर भतीजा बर एक तोला के चंदरमा लेके मैं धरहूँ या। ले मैं तैयार होवत हँव। कोतवाल बाबू ला नौकर बोलते हैं, हाँ? बता देवा। ए कोतवाल भाई। हाँ, हाँ, दाऊ जी, हाँ। ते तो जानत हस यार। जी, जी, जी। ते मोर बचपन के मितान हस। बचपन से तोर मोर उठना बैठना दाऊ। हमन सट्ठी खाए जात हन। भौजी के मइके। त ले बता। त मैं का कहत रहेंव? हाँ। हमर घर दुवार ला देखत रहिते कथों जी। सही बात हे, सुखलाल दिन भर रोपा लगाथे त खेत डाहर भुला रथे। हाँ जी। तेकर ले तोर आत ले घर दुवार, खेत खार, लोग लइका सब ला देखहूँ, तुमन सट्ठी खा के जल्दी आ जाहू दाऊ। जल्दी आ जाहू जी। अउ अर्जुंदा बर लाबे का? हाँ जी। ला लेबे। का ला गा? एक पौवा गा। ले जी। ज्योति, बेटी, हमन तोर ममा घर सट्ठी खाए बर जात हन या। ममा इहाँ सट्ठी खाए बर जात हव? हाँ। हाँ, हमू जाबो ना माँ। ज्योति, लेकिन तोर बाबूजी के कहना हवे, ज्योति बेटी घर में रही, हमन दोनों झन जाबो, अइसे करके कहत हे वो। हाय ना माँ, हमू जाबो ना। ले चला। एक झन बेटी का पैदा करे तेला लेगे नइ सकत हस। ले चला बिचारी जाहूँ कहत हे तेला लेगस नहीं। तोला कहीं लागे बाबू? अरे ले। त कहीं घर दे देखे बानी लागी बा। ले जा बिचारी जाहूँ कहत हे ले। एक झन बेटी पैदा करे तेला लेगे नइ सकत हस। अबे दीदी मन के तीन चार झन लोग लेके बिचारी मन कइसे लेगत होही? गाड़ी ल गरू लागे, तोला का गरू लागे? जान दे बिचारी ला। वाह, त कइसे घर दे देखे बानी लागी, हाँ? हल्ला का भैया नइ देखे? बहुत तो जात हे। ते देखबे। ये ते बाबू महूँ जात हे, हाँ? तहूँ जात हस? ये टूरी देखी? अरे, हमू जात हन कका। ये हमू जात हन कका। तहूँ जात हस तू? अरे हाँ का? तुँहर घरे भर बाँच जाथे बेटी। हाँ कका। तुमन झगड़ा मत हो, मोर कहना ल मानहू, तुमन सट्ठी खाए ल चल दो। अरे कइसे का? अउ तुँहर घर घलो सट्ठी खाए ल चल दो। अरे कइसे? तेकर ले तुमन अइसे करो, तुमन तुँहर घर ला, ये दे झोला म धर ले। शरम नइ लागे, रंग रंग के गोठियात हस बाबू, का पता नइ ना झोला म भरा जइसे। त तुमन ला झगड़ा होथे, ते जा, ते जा, ते जा, कहिके तेकर ले झोला म धर ले, अउ सीधा अर्जुंदा वाले रोड में टुगू, टुगू, टुगू। ज्योति, हाँ, माँ। बेटी, ये दे सामने में तोर मौसी के ना शादी होने वाले हवे। तोर मौसी के शादी बर ते चले जाबे, अभी हमन हा जावत हन या। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, शादी बर मैं चले जाहूँ माँ। हाँ ज्योति। हाँ माँ। पर एक बात हे ज्योति। का बात माँ? तोर नौकर चाचा काम बुता करे बर एके झन हो जाही। तोर नौकर चाचा के साथ में काम बुता में हाथ ला देबे, टाल लेबे या। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं सबो काम ला करे लगहूँ माँ। हाँ बेटी। पर एक बात हे माँ। का बात हे? तुमन जल्दी आ जाहू ना माँ। बिल्कुल जल्दी से आ जाबो ज्योति। बाय। बाय ज्योति। भौजी। काय बाबू? हमू जाबो भौजी। त तेहा कहाँ जाबे? मा चिंगरी बुरबुट्टी खेला। एको घाव नइ लेगे तोर दाई गाँव, एको घाव नइ गे हँव मैं। एको घाव नइ गे हवा? सट्ठी खाए ल महूँ जाहूँ। पर ये ते बाबू मैं तोला काला बताहूँ या। हाँ। हमन तोर भैया संग जात हन होंडा में। हाँ। तोर बा जगह नहीं। अई तुमन जात हो होंडा में? अइसा। मोर भाई एको कनी पोंडा नइ हे। त मोर चक्का म चिपका लूँ। तोला कहीं लागथे वा? त कइसे हो? अगर चक्का में चिपकबे बाबू, हाँ। मार चटनी कस। हाँ। हाँ, चटनी कस पिसा जाहूँ। त हम नइ जानन दादा, हमर बर खजानी लाबे न भौजी। का खजानी? एक घांव तीजा माने ल गे रहेंव, झिल्ली वाले लाय रहे, तइसने वाले वो। झिल्ली वाला? लघियात भुला जाथस। मोर तो सुरता भुला गे हवे। लाय रहे तिहाँ लघियात भुला जाथस। ये तई त ना तो होई बाबू, बता त मैं जान डारहूँ या। ओसने वाले लाबे न भौजी। कइसन वाले बताबे तब तो या। बाबा जी के टुल्लू। अरे लागे बाबा जी के टुल्लू वाला। त ओला कोन खाथे? ये दे, नान नान गुड्डू गुड्डी मन खाथे। अई नान नान लइका मन खाथे। त टार दे मोर बर एक पसर सोट गुल्ला लेबे। मैं चिल्ला के रख रख के गोठियाथस या। त सोट गुल्ला कोन खाथे? ओला डिलीवरी वाले माई लोग मन। हाँ। हाँ, डिलीवरी वाले मन खाथे। अई वह जेकर लोग लइका होथे ते मन वो। त नहीं। अई त हमर का भैरी कोतवाली मोर नानचुन टूरा हो रहा हे भौजी। अई? त सोट गुल्ला अपन नइ खातिस दाई। त कोन ला खवा दिस? अई मोला खवा रहा हे। निचट लेड़गा भोकवा हवा तइसे लागथे, हाँ? कइसे हो? तोला सर्दी खांसी धरे रहिस होही। सर्दी हो नाचा में। त अदरक ला कुचर के मार गुड़ सन मिला के तोला। तुम्हर हाथ हो दाई हो, अदरक कस रोगहा। मैं चुचू चुचू लागी त सोट गुड़े का। भौजी। काय? तोर बहिनी समधी ला बता देबे। अई काला? How did you? जल्दी आ जाओ भौजी। हाँ बाबू। ज्योति के बाबू। ले बाबू चल, कोतवाल से बुला रहे हैं, चल। ले, ले, मैं तो तैयार हो गए हैं। ले, ले, तो गाड़ी चालू करो। ए ज्योति के दाई। अई का होगे वो? अरे हो जा तैयार। अइसे? ए ज्योति के दाई। अई का का, तैं होगे सैया। ये सही में सैया रे छुइया। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। हीरो होंडा म बैठ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। जो मइके आए, हो जा तैयार, हो जा तैयार। ए, अंधरा हो गेस का? ए, जबान संभाल के बात कर। जबान संभाल के नहीं, देख के चलाय कर। अभी बात के तो रफ्तार चलाय के चक्कर में अभी भरकम गिर गे रहिस हे। ब्रेकर से बढ़ गई यार। का तोर थोथना ल ब्रेकर से पड़ी? देख सुन के चलाना चाहिए। अरे भाई, मैं नवा नवा गाड़ी ले गदगद गदगद चलात हस। बात के, भौजी से खोड़ भी हो जा रहा। टिंगहा कतर के, ओसने नवा नवा गाड़ी लेके लाने रहा दीदी हो। लक्ष्मी पूजा के दिन में केहेंव गली मत सीख गा, मत सीख। ओ डिंग के मारे हमरे गली में चलात लइस, हमर कुकरी रेत दिस। देख, तोरे जैसे मन ला एक्सीडेंट मत हो कहिके मोदी सरकार का लिखे हे? का लिखा हे? तोला अंधरा बन के चलात हो, तुम एक्सीडेंट हो के। मैं तो देखा तो का लिखा हे? तो तोला दाऊ हो के बड़े बड़े अक्षर पढ़े नइ आय। तहूँ तो कोतवाल हस का, बता दे। बड़े बड़े अक्षर में एक्सीडेंट मत हो कहिके बिचारा लिखे हे। का लिखा हे? सावधान, आगे गर्भ निरोधक है। वैसा नहीं लिखा है भाई। का लिखा है? आगे गति अवरोधक, ऐसा लिखा है। अरे यार, मेरे चश्मा मासी बैठ गया था। तो तहूँ कहीं लगो। का हो गे वो? बने कनिहा ला पोटार के बैठो, बैठ के। तोला कहीं लगे ज्योति के बाबू, यहाँ दे मार बीच गली में 80-90 की स्पीड में मैं गाड़ी चलात हवो। अते कथस कनिहा ल पोटार के धर ज्योति के माँ ऐसे कहिके, गाँव भर के दीदी बहिनी मन चौक चौराहा में बैठे हवे, तुंहर कनिहा ल धर के बैठो, त ये देखे मोला बने कही। ये मन का कही वो? हमला शरम लागथे। बता, पोटार के बैठ बने लागथे भौजी। पोटार जाती कोतवाली का मत शरम लागथे। बात ऐसा ना भाई, तैं नइ जानस। काला? कनिहा ल पोटार के बैठबे ना, हाँ। तो फायदा हे, फायदा। ये दई, ऐसे का फायदा हवे सियान? तो सुन, हाँ। कनिहा ल पोटार के बैठबे ना, आई? तो पेट्रोल के का बची? ये दई ज्योति के बाबू, ये अगर यही बात हे तो मैं पहले बताती या, माँ जम जम ले कनिहा ल पोटार के। त इकर मन के हिसाब से अर्जुंदा के टंकी ल बंद कराय लगही वो। काबर जिकर जिकर होंडा हे कथे बहिनी वो, तेकर होंडा वाले घा, जेकर बाई मन पोटार के बैठथे कथे बिना पेट्रोल के चलथे कथे। त जेकर घा होंडा हे तेकर बाई मन पोटार के बैठही, अउ बिचारी बिचारा मन का साइकिल हे, त मन पोटर पोटर थोरे देखही। ते होंडा के फायदा ल बतात हस, मैं तोला साइकिल के फायदा बतात हंव। कैसे रे? साइकिल में घलो कोई मियाँ बीबी जात रहे, हाँ, हाँ। अब बाई ह कोई साइकिल में कनिहा ल पोटार के बैठता है, हाँ, हाँ। उसका चैन नहीं उतरता है। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। ए, परसाडीह के मन हा, ये रोगही रोगहा मन ला काबर दाऊ बना हो, हैं? इकर खटिया ल काटो, दोबलिन मन देखा रहो। इकर चाल ला घर में जवान बने रोगही रोगहा मन हा, बेग ला धर के सठी का रह गिल बता। अब ये घर में जवान लड़की लड़का ल छोड़ दे रोगही रोगहा मन। तो मोला देखबे कोतवाल, जानो मानो साले मिह पैदा कर। पर हमला का करना हे तुम? चल, हमर का माऊ बाबू तो मामा यहाँ सठी खाए बर चल दिस। हम मोला कहे कि घर के काम उधर करबे ऐसे करके, लेकिन घर में देख तो देख बुन पानी नहीं, ना नौकर कका नजर नहीं आथे। एक काम करता, सबले पहले ना नौकर कका ला बुला लेता। आइए गा नौकर कका, आई हवस का गा? कोन ए ज्योति? आई कका। ओ गुड़िया, काबर चिल्लात हस नौकर ला? आई हमर का नौकर कका कहाँ गे गा? चुकलाल हा? हाँ। बिहने जुआर के उठे हे अउ तुम्हर रोपा लगाओ त खेत डाहन पानी पलोय बर गे। आई खेत डाहन गे? खेत डाहन गे बिचारा। कका, हमर घर में कुछ पानी नहीं हे गा। सही बात हे गुड़िया, ते तो बचपन से रायपुर में पढ़ाई करत हस, ना हमर गांव के कुआं ल नइ देखेस, ना हमर गांव के बोरिंग ल नइ देखेस। तेकर ले तइसे करे गली ल धर के जाबे, सामने में बोरिंग हे, वो बोरिंग ले पानी भर के तिही ला ले बेटी। ऐसे ना? हाँ। चल ठीक हे कका, मैं पानी लात हूँ गा। सीधा जाबे। कका। अरे, पानी भर तो निकल गे मैं। कोतवाल कका किस के दरोला पकड़ के जावे, सामने में बोरिंग मिल जाए ऐसे करके। लेकिन इतना दूर आगे मोला बोरिंग दिखबे नहीं करे, कैसे करो? वही बोरिंग हे। फेर कोन जनी रोगहा वहू बोरिंग के पानी बन निकलथे त नहीं निकले वो। पता चलत हे ते भका भक टेरत हस, रोगहा पानी नहीं निकलत हे। पर हमला का करना हे तो? अच्छा हाँ, बस सामने में एक ठो बोरिंग नजर आथे। एक काम करता, ऊंचे से पानी ला ला लेता। चलो यार, आज तो मेरे संडे का दिन है, वैसा भी आज का दिन मेरे लिए हॉलीडे चल रहा है और इस गांव में तो अकेला हूँ, हूँ, न मेरे यार दोस्त कोई नहीं बने हैं, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करना चाहिए, यूं ही घर में अकेला पेपर पढ़ते बैठा रहना। चल, पानी तो भर लेंव मैं, कोतवाल कका मोर इंतजार करत हे, मोला घर तरफ चलना चाहिए। तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है, क्या करूं हाय, कुछ कुछ। साले कैसेट पलट गे का रे। तभे मैं सोचता हूँ यार, अरे डीवीडी में कैसेट को डाल रहा हूँ और रिमोट ला खप खप ले मैं धरे हूँ, बता। और रिमोट ला चपके नहीं हो और कैसेट अपने अपन ओपन क्लोज, ओपन क्लोज। रोगही रोगहा मन के होय चालू हो गे वो, पर हमला का करना हे तो? अरे, ये मैं यहाँ काकर से टकरा गेंव? ले त मैं पहली बार देखेंव, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए, हेलो। हाँ जी। मैं तोला यहाँ पहली बार देखेंव, तैं कहाँ से आए हस? अच्छा, मैं? हाँ। अरे, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आए हस? आपके गांव में जो नया सड़क बनने वाला है ना, अरे, उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बताय रहिस सुपरवाइजर, तिही हरस का? आओ, तोर दाई बताय रहिस तिही सुपरवाइजर, रोगहा करिया करिया डामर लगइया वो। जी हाँ, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही यार? मैं भी आपसे टक्कर खा गया था बाबा, इसलिए I am sorry यार। अरे सॉरी सॉरी वाले रोगही रोगहा हो, 2 मिनट नहीं होय टूरा सन टकराय हे, ले बता, सॉरी कहा। एला लान गे रहेंव बस स्टैंड में कूद के लात मारे माँ कसम, मोला सॉरी सॉरी, मोला सॉरी नहीं। मैं तो वो कथों गा। अरे, जब ले वो सुपरवाइजर ला देखे हंव ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों ते करों कइसे? मुंह से। एक काम करथंव, ओला बहाना करके घुमाए बर ले चलथंव, मतलब ना, मोर मन के बात ला बोल दूं। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अरे, कहाँ जाऊंगा बाबा, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी? हाँ, तो मेरे छुट्टी का दिन है यार। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, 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 नेवार। वाह रे रोगहा, ना, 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 नेवार कथे। तो हमर गांव सेरसरा नाचे ला हे तो बुलाओ, जानो मानो तरहरी नानी मोर नाना री नानी, वो बंदे लोग घुस गया है। तरहरी नानी मोर नाना री नानी, सामान लेके पहुंच। मैं तो वो कथों गा। अरे यार, आप ये क्या बोल रही हो यार? आपसे मिले मुझे जस्ट 2 मिनट हुए हैं और आप बोलते कि मेरे साथ कहीं टहलना चलो ऐसा करके। अरे बाबा, मैं आपके साथ नहीं जा सकता। वाह रे हरीश, ये रोगहा कांदा ल धरिस। अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगत हे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे ही पड़ गई है मेरी। बट मैं भी करूँ तो करूँ क्या? मैं भी तो बोर हो रहा हूँ ना। ऐसा करना चाहिए ना, थोड़ी देर के लिए टहल के आना चाहिए। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ। अरे, मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगे तो ले जाओगे कहाँ? साहब जी, ओ साहब जी, अरे हमारे गांव में तो कोई घूमने के लायक नहीं है साहब जी। आप ऐसे करना, लड़की के खेत तरफ चले जाना, आपको मिलेगा एक ठन बेसरम ओधा, तुम धर लेना दू ठन पानी पाउच, तुम धर लेना दू ठन डिस्पोजल, एक ठन प्लेन के पौवा, और वही करा पार्टी मनाना। आ मेरी जान। वैसे हमर गांव में घुमाए बर तो कोई जगह नहीं, पर ना आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूं। बाबा, चलेगा। देखे, अइसन टूरा मन बर पापा के परी, अरे अइसन टूरा मन बर पापा के परी, अउ हमर मन बर रखिया बरी। पर हमला का करना हे एकदम? अरे चल घूमे जाए बर तुम ना दे, पर सबले पहले ना एकर नाम पता कर लेना चाहिए। ओए हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम पूछ रही है? हाँ। अरे, मुझे मम्मी पापा प्यार से ना बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है। वाह, I like it, beautiful, nice यार। क्या नाम है रोगहा, माँ कसम, जीवन। एकदम माइंड ब्लोइंग रे रोगहा। अरे यार, आप तो मेरा नाम पूछ रहे हो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछे? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। अरे बाबा। एकदम। ब्यूटीफुल हे रोगही रोगहा हो। एकर दाई ददा मन कोई जबरदस्ती में शादी कर दिस, माँ कसम, रास पार्टी कैलेंडर देखे नइ लागे वो। काबर रोगहा टूरा के नाम हे जीवन, जीवन भर अंजोर करही रोगहा। टूरी के नाम हे ज्योति, ज्योति बरोबर अंजोर करही। अउ तोर नाम ला नइ जानों जाके, त कथे दोनों के बीच में अंजोर कर। बता ना प्लीज, 3 महीना होगे प्यार करथों, तोर नाम ला नइ जानों, बता ना भाई प्लीज, हैं? बता ना, what is your name? आई मोला कथे कोतवाल, मोला गांव भर के मन हा कंडील, कंडील, कंडील। लेकिन परसाडीह के जवान जवान लड़का मन मेरे को प्यार से लालटेन कहता है जी, लालटेन। अउ कस कोतवाल, तोर का नाम हे? महूँ ला गांव भर के मन वो कोतवाल, कोतवाल, कोतवाल। लेकिन परसाडीह के स्मार्ट स्मार्ट डोकरी दाई मन मेरे को प्यार से श्रीमती कोतवाल। जीवन, हाँ जी। एक बात बोलूं का? बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे क्यों बुरा मानूंगा यार? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं आए? अरे यार, अब ये क्या क्वेश्चन कर रही हो यार? अरे मैं तो छत्तीसगढ़ का निवासी हूँ। अरे छत्तीसगढ़ बोली मेरी भाखा है। बस क्या करोगे, कई प्रकार के साहब लोगों के साथ अजी मेरा उठना बैठना होता है, इसलिए हिंदी में बात करना मेरा आदत सी हो गई। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है, आज से मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। तोला तो छत्तीसगढ़ी भर आथे रोगहा, हमला का पैंतीसगढ़ी, का हिंदू, का भोजपुरी। अरे वो कंडील, हम तुम्हें इतना चाहत बाड़ू हो। अरे निरहुआ हमें धोखा देत बाड़ू, तो पुलिया में जाकर अपन जान देत बाड़ू। पर हमला का करना हे तो? जीवन, हाँ जी। चल, टहल के आ जाबो का? चल यार ज्योति, खेत तरफ टहल के आ जाते हैं। चल जीवन। अरे चल यार ज्योति। अब वो काकर हरहा गरवा रे, जितना भी अगर मेरे धान को, गरवा नो हे वो, तुंहर गांव के नवा नवा गोल्लर हे, गोल्लर हे। अगर ते मेरे धान को चरेगा रे गोल्लर, गोल्लर मतलब नहीं था ना, है।